Akarshan Films present presented by Golu Sanjeev. Akarshan Films present छोड़ी के गई दादा हमके मुस्कानावा कतहु ना लागे अब सुन मोरा मानावा हाय दादा हो छोड़ी के गई दादा हमके मुस्कानावा कतहु ना लागे अब सुन मोरा मानावा उठ ताले दर्द बड़ी अब हमारा हाड में उठ ताले दर्द बड़ी अब हमारा हाड में अब नाही जियब सुनाए हो करे जाहो बाबाजी भइल बाटे बंद हो राजा हो बाबाजी भइल बाटे बंद हो माई हो बाबाजी भइल बाटे Presented by Golu Sanjeev. गोरी का ऐसन कबहू हमके ना बुझाई रातो आदि नयरवा रहनी भुलाइल हाय दादा हो का गोरी ऐसन कबहू हमके ना बुझाई रातो आदि नयरवा रहनी भुलाइल खाना नानी के लागे पीना ही पनिया हो बाबाजी भइल बाटे बंद हो पापा हो बाबाजी भइल बाटे बंद हो Akarshan Films present जान के तना घर से हम भगनी पिटैनी तोहरा चौकर में पवजी कुछ नहीं कोईनी आई दादा बर्बाद हो गई दादा जान के तना घर से हम भगनी पिटैनी तोहरा चौकर में पवजी कुछ नहीं कोईनी कैसे बिताई बहमा दिनवरी रतिया हो बाबाजी भइल बाटे बंद हो काकी हो बाबाजी भइल बाटे बंद हो Presented by Golu Sanjeev. गोलुआ संजू हमके केतनो बतैले कई बार हमके यारवा बहुत समझैले मर जाई गोलुआ संजू हमके केतना बतैले कई बार हमके यारवा बड़े समझैले ददन प्रेमी रोहित मनले ना बतिया हो बाबाजी भइल बाटे बंद हो दीपक हो बाबाजी भइल बाटे बंद हो पापा हो छोड़ी के गई दादा हमके मुस्कानावा कतहु ना लागे यार सुन मोरा मानावा छोड़ी के गई दादा हमके मुस्कानावा कतहु ना लागे यार सुन मोरा मानावा उठ ताले दर्द बड़ी अब हमारा हाड में
आय अपना ही जी अब सुना हमारो करे जावा हो पबजी भइल बाटे बंद हो तुन में कोनो ना भई रियल डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो नरकड़ियागंज।